हां कह दिए अरे रहे दे काट बाचा रहते दिन का अरे कोइचिया लगा है दुहली दतवे से नोच ना दे दुहली दतवे से नोच अरे एकर ओठ काहे मोटबा हर को ए नचनिया का ओठ काहे भइलबा वकील साहब जानता नहीं एगो रहम से जबे ना तबे लागत या मुहवे में अच्छा जातिया हो कुकुरा खाती अच्छा ले जो यारवा ले जो 1.5 घंटा ले जो 1.5 घंटा मैं विधानसभा घुमा ले जो तोरे राजबा हार्दिक स्वागत यो भागोली वो भागो अब बताई ऐसा तो हम सेटिंग ना देखल पारा पारी हां गिरी अरे हंस जर रे चिन्हा जइबे हंस जन तने लाइन करने दो इनकर दवाई हम नहीं तबला में लाइन दब तो या भगवान तारा का बनौले रहो जरूर अपना म्यूजिक चैनल जैसा न दिखावे वाला वैसा नहीं भाकठा प्रयास एहू सरवा का तो मुझे को चाहिए हां शोक मनवा दिहलन गीत गा दिहल हम कहते हैं सपना चौधरी नहीं खिमो नहीं खिमो न तो केहू तने अपना मोबाइल में देखो 1 महीना पहले के ऊ समाचार है सही बात है चलो चला ए बोका के ना बुझाई झूठ बात है यानी के बुझाई वीडियो में हेलो लिखल बा ओकर व्यूअर बड़े 5 लाख आ लिखल बा जे 1 मंथ एगो माने होला पहले कि वो वीडियो हो आ लिखल बा जे उसमें सच्चाई क्या है तो गलती बात बा नगेंद्र भैया व्यू बढ़ावे खातिर डालल बा मास्टर साहब रवा गुरुदेव बने गलती नहीं को आपका ध्यान किधर है ना सामान इधर है उन्हें तकती हो आवन आओ अरे न चिपटी है बोली बुझाता जे नेपाल से हिंग बेचे खातिर आइल बे ब्यास के कोनो किलो लाज नहीं खेला हम अपन गाना बजाना खत्म कोइनी हां ई टोटल समाज सब लोग एकदम भर रहला आई गाना बजाना बन कोइले मैं लोग भाग गइल आई बुझत रे जे हमर चमल बा ई गावत में आदमी जात अरे बा गलती कोइनी है नगेंद्र भैया पहले पैसा दे के पैसा कर छिना हां मोबाइल देखता रहू ल ना का गावत देख ले तो चूस लो सोनो गीत बजावे के चाही इनका का बोलती ना हम फालतू एगो लइका बाहु में ओ करनियन अभी ओकर नर कटाई ना दिइलो हमरा कहता जे मुरारी बाबू का सार है सार ना है तोर माई के भतार है हां पूछता नहीं कह हमारा बड़ लांगा के होइए ना आई हमरा के कहता कि तू प्रसंग होता रह इनकर का गावत नहीं जाखिर मर्द त नहीं टोटल भाकठा बड़े सन भाकठा खाली अरबाइटर भाई नकटी खाती है राम हो रहा इरा कपर छिला रे पंखवा हेतरे कर इरा कपर छिला भैया तने हेतरी कर एने कर टंग देखत नहीं कि मुड़ी गाड़ी के बैठल बड़े हां हेतरी करी पहले के व्यास के रहलो इजन करे ई व्यास है रुको दुगोला के सबसे पहले व्यास के रहे रामायण के सबसे पहले व्यास के रहे इजन तड़े कहां बाड़े पर बोला आपका ध्यान किधर है आवा ना हां आवा ले मोहवे में कहाँ है हम अपना गुरुदेव कमलबास कुंवर के चेला है इनका सब पूछी तो वकील साहब इनका गुरु का नाम कहाँ रे कहाँ रे मूत पे कहाँ है